शोमा, शोमा तू ठीक बाड़ू ना? सुनली तोरा ऊपर कुछ गुंडा हमला कैले रहले। और सुन के आप घरे आ गईली, हमके कुछ नहीं के भइल। हमारी नौकरी तोहरा दुश्मन बल गेल बा। आपके नौकरी पर सच कहीं तो हमका बहुत गर्व बा, और ये गर्व हमके जिंदगी भर रही सोमा। तोहर गर्व और तू सारा जीवन हमरा साथ रहबू। भगवान भी यह चाहत बड़े, यही से सूर्या के हमारे पास भेजले हमके बचावे खातिर। सूर्या? हाँ, सूर्या ही हमके वो गुंडन से बचौले बा। जाए दे, जब आ ही गइल बानी तो खाना खा के जाई। पुलिस, छुपा छुपा, जल्दी छुपा, छुपा। कहा सर, फिर हमरा नाम पे कोनो कंप्लेंट भइल का? सुन ली है कि तू आज केहू के जान बचावला है। ओ, यही से आप आइल बानी हमके थाने ले जाए खातिर? धन्यवाद देत बानी। तू जगह बचावले रहल वो हमार पत्नी। धन्यवाद की बात नहीं खे। एक गुंडा के पोशाक के पीछे सूरज तू एक अच्छा इंसान हवा। सूरज, काले भाई तुझे हमार पत्नी तो के अपना भाई बना के तिलक लगावे चाह दिया। कल तू हमरा घर आ सकेला? जिंदगी में एक की चीज की कमी रहे, केहू के भाई नहीं बन पाइल। आज मौका मिलल बा तो काहे ना आइब। कल सवेरे अपन बहन के हाथ से टीका लगवावे जरूर आइब सर। हम इंतजार करब। अगर लेट भइल ता हमरा संविधान के 324 धारा के तहत लेट आवे के जुर्म में हम तोरा के जेल में डाल देब, समझला? और हाँ, तू लोगन जवन करत रहला ऊ चालू रखा। नहीं सर। ना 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 ना, हमारे संविधान में दारू पियल कोनो गलत काम नहीं खे। गिरल अपराध बा। नशा ऊपर कभो ना आवे के चाहिए। चला। हे सूर्या, अग्नेश्वर राय बस अपराधी के सजा देलन, लेकिन जे अपराध के विरुद्ध खड़ा होले ओकरा के सामने सर झुकावे। थैंक यू, गुड नाइट। लाओ, तोहार भाई आ गेल। आओ आवा। नमस्कार। नमस्कार। बैठा। कल तू अगर हमके ना बचौता तो आज ही दिन ना आयल रहत। बहन के बचावल तो भाई के फर्ज होला। हम तो बस अपन फर्ज निभौली हैं दीदी। यही से आज हम भी अपनी बहन होए के फर्ज निभावत बानी। हमार तो कोनो भाई बाना, आज से तू ही हमार भाई। का भइल, तोहर आंख में आंसू? बचपन में हम दूसरा के घर में झांक के देखत रहनी कि भाई बहन के प्यार कैसन होला, पर ये हमार नसीब में नहीं रहल। आज ही प्यार हमके मिल गई बा दीदी। काहे, केहू नहीं बा तोहार? छोट रहले तबे माँ बाप मर गईले। ओकरा बाद फुटपाथ पे ही रह के बड़ भइली। ओकरा बाद दोसर से किताब मांग के ग्रेजुएशन कंप्लीट कैली। ओकरा बाद सोचली कि पुलिस में भर्ती हो जाए, समाज में अन्याय के खिलाफ लड़ी, लेकिन ना भइल। जेकर पहचान रहे ओकर नौकरी मिल गई और हम फुटपाथ पे ही रह गई। लेकिन ओकरा बादो तू अन्याय के विरुद्ध लड़त बड़ा ना। लेकिन बानी तो गुंडाई। तोरा जैसन गुंडा के ही पुलिस के जरूरत बा। पुलिस में भर्ती चालू बा तो अप्लाई कर दे। ना सर, वो लोग हमके नाली हैं। हम तोहार सिफारिश करब। डिपार्टमेंट हमके 25 बार ट्रांसफर कैले बा,
सब अच्छा तरह से जानेला। मनुष्य के अंदर से अपराधी और अपराधी के अंदर से मनुष्य को पहचाने में अग्नेश्वर राय कबो भूल ना करेला। हम कागज ले आत बानी, तू एप्लीकेशन लिखा। आप भी ना हमके टीका तो करे दी। आवा भाई के लगावत बानी टीका। खूब तरक्की करे, बुरी नजर से बचे, भगवान एकर भला करे, एके हर खुशी मिले जो आज तक ना मिलल बा। प्रणाम दीदी। खाली प्रणाम करत बानी, तोरा भाई के लगे आज देवे खातिर कुछ नहीं बा। तो हर सपना तो बा ना, जौन दिन तू बड़ा पुलिस अफसर बन जाइबा ओ दिन हमरा भाई से हमके सब कुछ मिल जाए। एला झूमे झूमे आज मन पा गई नी तू नो जहां।